और छत्तीसगढ़ संस्कृति विभाग ला एक बार से अच्छा से चेतावनी दे लगही कि तुम छत्तीसगढ़िया कलाकार मन के साथ भेदभाव करना तो बंद कर दव, तब तो ठीक है। आप देखो कि कलाकार मन के साथ भेदभाव होवत हे कहिके, लेकिन अभी राज्य उत्सव में छत्तीसगढ़िया लोक संस्कृति तो दिखिस हे, कलाकार मन दिखिस हे, त ओला लेके का? वो सिर्फ नाम मात्र दिखाना जरूरी हे उकर मन के, मजबूरी हे उकर मन के, नहीं दिखाबो तो वो हावी हो जाही। आज छत्तीसगढ़ महतारी के प्रति जब हम बात करें, तब जाके छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगिस, वहू कहाँ तक लगे पता है आप ला? तेलीबांधा से लेकर के कहाँ लगिस सबसे पहला दिन जब बात करें तब एयरपोर्ट तक। ओकर बाद जब बात बढ़ गे तब पूरा छत्तीसगढ़ में फैला गिस, राजधानी रायपुर में फैला दी गई, पूरा रायपुर ला छावनी बना दिस। पर आप जा करके देखो, राज्योत्सव मेला में दू चार ठन कट लगा दिस, बाकी जगह तो लगबे नहीं करिस। ये हर हमला बेवकूफ समझथे गा, जब तक हमन नहीं बोलबो तब तक ओमन नहीं दिखाय। तो ये चीज, ये तो हमारे लिए समझ में आवत हे ना, छत्तीसगढ़िया मन ला कैसे मन देशभाव करत हे। छत्तीसगढ़िया मन ला टोटल बेवकूफ ही समझा जाथे। जब चुनाव आथे तब छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी, ओकर बाद कोई मतलब ही नहीं ना। छत्तीसगढ़ से कोई प्रेम नहीं, छत्तीसगढ़ से कोई महतारी से कोई आशीर्वाद लेना नहीं लेना, कोई लेना देना नहीं। ये मन सिर्फ दिखावा करत हवय, इतना हमला समझ में आवत हे कहानी ह। ये मन ला विशेष ध्यान देना चाहिए। जेन राज्य में रहिथे, जेन राज्य के खाथे, जेन राज्य में पीथे, जेन राज्य में ओकर लइका डॉक्टर बनथे, विधायक बनथे, मंत्री बनथे, नेता बनथे, अनेकों प्रकार के मतलब यहाँ से पद में हवय आज के डेट में, पर वही महतारी के प्रति आप ला मया नहीं है। और सबसे अच्छी बात ये बताहूँ बहन, छत्तीसगढ़ महतारी के जेन प्रतिमा है, छत्तीसगढ़ के एक एक घर में होना चाहिए। ये मोर जो महतारी है ना, ये महतारी बर मया मोला तब लगही जब ये मोर घर में रही, जब ये मोर ऑफिस में रही या मोर कार्यालय में रही, तब ये महतारी ला मैं देखूं तो मोर आत्मा एकर से हमेशा जुड़े रही। पर एकर फोटो तो कहीं नहीं मिले हमला। आप छत्तीसगढ़ के कोई सा भी गांव चले जाओ, जोन हर अच्छा पढ़े लिखे छत्तीसगढ़ियावाद के जो नेता में, नेतागिरी में, चाहे वो राज्य स्तर के कोई कारोबार में लगे होही, तेकर घर में कहीं मिल जाए तो मिल जाही, बाकी आप ला अन्यथा ये चीज नहीं मिलने वाला। जबकि मूल महतारी हमर यही महतारी हरे, एकर फोटो तो हर घर होना चाहिए भाई। एकर प्रति मया कैसे जागही? जब एकर प्रतिमा ला हम अपन घर में रखबो, हमर पूजा स्थान में जगह देबो, हमर कार्यालय में जगह देबो, हमर ऑफिस में जगह देबो। भैया, मैं ये कहना चाहती हूँ, अभी छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ह टूटिस, तो ये बहुत ज्यादा ही आक्रोश वाला रूपरेखा नहीं ले ले, काबर कि सिंधी समाज भी एती आक्रोश में है, अग्रवाल समाज भी आक्रोश में है, फिर ओकर बाद छत्तीसगढ़िया मन भी आक्रोश में है। तो ये कहीं ना कहीं हमर जो लोकतंत्र है, तेला ठेस पहुंचाए वाला बूता होवत है, कहीं कहीं विवादित बात आवत है, हमर जो एकता है, तेन ला भ्रष्ट करे के बात आवत है, का कहू एला लेके? एला लेकर के मैं बस इतना बोलना चाहूँ, रोज आपस में लड़ाई काम चलत हवे, आपस में लड़ाओ राज करो वाला सिस्टम चलत हवे। और छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया से लड़त हन, ऐसा स्थिति दिख गया हवे। सिंधी समाज आज एकजुट हो गया हवे, अग्रवाल समाज आज एकजुट हो गया हवे, पर छत्तीसगढ़िया समाज आज भी सुते है। एकर मुख्य कारण छत्तीसगढ़िया समाज है। कुछ समाज के हिस्सा आए रहिस हवे, मीटिंग होइस हवे, मैं देखे हूँ, न्यूज में पढ़े हूँ। पर का ओतकी हिंदू और ओतकी छत्तीसगढ़िया समाज सकला जाही त हमर कारोबार हर या हमर जोन भाईचारा है वो दिख जाही? आज तो ये स्थिति होना रहिस, जन सैलाब हो जाना रहिस हवे। रायपुर ला चारों दिशा में छावनी सही घेर डालना रहिस हवे छत्तीसगढ़िया मन ला, काबर कि हमर राज्य हरे, हमर भुइयां है, हमर जमीन है, हमर सब कुछ हरे। जब ये मन एकत्रित हो सकथे तो का हमन एकत्रित होके अपन भाईचारा नहीं दिखा सकन का? सबसे बड़े कमी हमरे मन के हवे बहन, बात ला समझे लगही, जागे के जरूरत है।